देखे के पागल बाजार भइल बा हो जवार भइल बा गाछी के ढोल खानादार भइल बा हो तैयार भइल बा हर लो जल्दी से ले लो तो कौन हो जाए हो कौन हो जाए हमारा को मंजूर तो निदम हो जाए कौन हो जाए सारी खानी अखिलेश के सारी विकास बार खड़ा ले खानी दोबारा से पहुंची है माता हर सारा तो बनाते आगे बड़ा करेंगे चुप हो जाना साइड में वही भेज दे लेंगे पहुंची लेंगे सांस को हवाने मारना पड़ेगा बड़ा निमन बाकी बड़ा लोग के घर में सब ले लेना लोग बरगर गांव पंचायत के पैसा है भौजी।